तो आप मन देखे होहू। वही हमर सियान हे, अउ ओकरे नाम ला गड़बड़ा दे हे। मेन सदस्य के नाम गड़बड़ हो गे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, शाम के अभी 6 बजे थे, बहुत ही सुहाना से मौसम बने हुए। शाम के बेरा अभी कैमरा चालू होवत हे मोर आज, काबर के आज ड्यूटी उटी चले गे रहेन अउ सब झन व्यस्त रहिस हे, काबर के संगवारी हमर घर तो फंक्शन हे, छट्ठी के कार्यक्रम, आप मन ला पता होही, मोर पहला ब्लॉग देखे तो दूसरा है, जो कि पहला में कार्ड वार्ड छपे नहीं रहिस हे, तो अभी फाइनली छप के आ चुके हे। तो कब का हरे, कैसे हरे, ये सब चीज़ ला देखबोन और दिखाबोन। और बहुत ही प्यारा से मौसम बने हुए हे, बहुत ही सुहाना शाम के बेरा हरे संगवारी हो, 6 बजे। तो हमर रायपुर शहर के नज़ारा कुछ ऐसे टाइप के हे, ये दे देख सकते हो, बहुत ही प्यारा से लोकेशन, चारों तरफ घर, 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 है ना। कोई पहाड़ नहीं, कोई पर्वत नहीं, कुछ नहीं, बस सिटी में सिटी जैसे है। और बहुत ही छानी वाला नहीं ना ज्यादा है। छानी नंदा गे। और संगवारी हो, गौटनीन जी एती बर बैठे हे, कंघी करत हे अभी शाम के बेरा, और खावत हे पास्ता। कौन बनाए हे पास्ता ला? तानू। हाँ, तानू बेटी बनाए हे। ठीक है संगवारी, तो अभी बनाओ पास्ता खात हे शाम के नाश्ता में। और काम बुता बढ़िया से आ चुके हैं। और संगवारी हो, कार्ड भी छप के आ चुके हैं। कब हरे, का हरे, किस हरे, तेला बताबो, के तारीख के हरे तेला, ठीक है, आप मन से शेयर करबो। और संगवारी हो, बहुत सारा मया दे रहे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और आज के वीडियो में कमेंट आहे, कमेंट बहुत ही सुंदर ढंग से आहे, बहुत ही सुंदर कमेंट आहे, तो पता है? हाँ। वो पूछत हे कि भैया बाबू के का नाम रखे हो? तो संगवारी हो, बाबू के नाम का है? तिरसान कथे का? अभी संगवारी हो फाइनल नहीं है, वैसे हमन घर के मन बोलथन त्रिशान, त्रिशान बोल के, है ना, त्रिशान। वैसे अभी फाइनल नहीं हुआ है, छट्ठी में फाइनल होही संगवारी हो। अभी छट्ठी में हमर मन के का है कि फाइनल। ए जिहाज ह कंझट करत हे, जिहाज जावत हे संगवारी हो। मोदी जावत हो, मोदी ह। पैसा दिही बेचारा ह, बिका खा जा सब झन। हाँ। तो? आ हद जात हे, दिखत भी नहीं कैमरा में। ठीक है संगवारी हो। मोदी अंकल ह। तो जिहाज ला जान दे। हाँ, तो चले गए। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे। और आज तो हरे, आज से के दिन बची तब छट्ठी है? आज के तारीख है 7। आज 7 तारीख हो गया है ना, तो के दिन बचिस? और बहुत ही सुंदर ढंग से ही कार्ड है, ये दे, कुछ ऐसे टाइप के है, छोटा भीम बड़ा भीम। छोटा भीम बड़ा भीम। हाँ। मोटू पतलू। हाँ, तो ऐसे टाइप के है, ये दे संगवारी हो, यहाँ पे नाम वाम लिखाना है श्रीमती श्रीमान में। और बहुत ही ये दे सुंदर ढंग से कार्ड छपे हुए। तो 26 फरवरी 2024 के मस्त बढ़िया सोमवार के हमर घर फंक्शन रखाय संगवारी हो। और एती बर हमर मन के नाम है, सब झन के फैमिली के नाम, और कुछ ऐसे टाइप के है। ठीक है संगवारी हो, कार्ड हा, क्योंकि 26 फरवरी को फाइनली छट्ठी के कार्यक्रम रखाय हे संगवारी हो, तो बिल्कुल सादर आमंत्रण है हमर परिवार में, कैसे? ढिमरा परिवार में। और बहुत ही सुंदर ढंग से होही। और का का लगे है, का का होने वाला है, का प्रोग्राम लगही, प्रोग्राम के जाए तो रामायण है ना, बड़े प्रोग्राम मत समझू संगवारी हो, रामायण। और कौन सा, कहाँ के रामायण लगाहन, कैसे टाइप के का है, का चीज़ है, ये सब चीज़ ला बताबोन। और अभी तो खैर फाइनल बना है, मतलब फाइनल हो चुके है रामायण हा, तो ओला बाद में बताबोन कौन सा रामायण है, कहाँ के हरे तेला, ठीक है। बहुत सुंदर रामायण लगे है और बहुत अच्छा अच्छा चीज़ देखे बर मिलही आप मन ला। और आज तो कार्ड वार्ड छप के आ चुके हैं, आधा कार्ड बंट चुके हैं और कुछ कुछ कार्ड अभी बाकी है। कैसे? हाँ। तो कुछ बोलना चाहत हे? ए अपन मइके मन में अभी दे नहीं। मोर मामा मन घर दे नहीं है, चाबी नहीं देबा? मैं काकरो घर नहीं गए। ए रे भनपुरी नहीं गए हमें, मोर बहिनी युगू घर संगवारी हो, ज़्यादा दूर नहीं है, बहुत पास है। और काबर के टाइम निकाले लगही, आप मन तो जानते हो युगू ला, हमर सीजी की युगू ला, है ना। वो अब ओकर घर नहीं गए हूँ, ओकरो यहाँ व्हाट्सअप से भेज दे हूँ, पास में तिहाँ नहीं गए हूँ, टाइम निकाल के जाहूँ। खैर अभी सब घर भेज चुके हूँ कार्ड ला व्हाट्सअप से, और ओरिजिनल कार्ड अभी दे बर बचे है संगवारी हो। तो चलो ठीक है, तो ऐसे टाइप के रहिस हे और तो बहुत ही सुंदर है। और प्रभु जी के भजन वजन तो अभी चालू होने वाला है, और तो कुछ नहीं है अभी तो। आज तो दिन भर काम बूता मस्त रहिस हे, ठीक है। चावल नहीं मारे हैं। चावल वावल साफ सफाई काबर के अब सामने में के जाए त्योहार है हमर मन के लिए, है नहीं? सामने त्योहार है हमर मन बर भाई, छट्ठी मतलब त्योहार, काबर के पूरा तैयारी ही करना है। एकर सेती बहुत ही अच्छा। और सबसे बड़ी बात संगवारी हो, धर तो कार्ड ला। इतना सुंदर कार्ड बना हन संगवारी हो, ये दे। और एमे ऐसे पकड़ ना, ये हा तो हमर मन के नाम हे, मोर नाम हे, सब झन के नाम हे, ठीक है। और एकर नाम हे बड़े मम्मी, बड़े पापा हा। और ये जो है नाम है ना संगवारी हो, ये वाला दिखाना हो, ऐसे रखना, ऐसे नहीं समझ। ये वाला नाम, ये दे, सुरूप, ये सुरूप हर लिखा है ना संगवारी हो, सुरूप बाई। ये जो हरे, ये दादी के नाम है, लेकिन ऐसा नाम नहीं है, एला बिगाड़ दे हे, पूरा कार्ड सही छपे है, लेकिन यही नाम बस ला बिगाड़ दे हे। ये नाम है सुरुज, सुरुज बाई नाम है, तेला लिख दे हे सुरूप बाई। अब बताओ, इतना सारा सब चीज ला तैयारी करे के बाद, सही साट लिखे के बावजूद प्रिंटिंग प्रेस हा ये गड़बड़ी कर दे हे, जो कि हमला बहुत अच्छा लगथे, जो कि हमर दादी है, हमर घर के बहुत ही सियान है और हमर घर के सबसे बड़े सियान कहे जाए तो वो हा। दाई तो देखे संगवारी हो। हमर दादी ल तो आप मन देखे हो। देखे हा, हमर दाई ला। वही हमर सियान है, अउ ओकरे नाम ला गड़बड़ा दे हे। ये दे, मेन सदस्य के नाम गड़बड़ हो गए हे, परदादी हा सुरूप, लेकिन एला रखना रहिसे सुरुज, एमे ज आना रहिसे, पता है, तब सही रहतिस। ठीक है संगवारी हो, तो कुछ ऐसे टाइप के, बाकी सब सही है और बहुत ही सुंदर ढंग से छट्ठी के कार्यक्रम निकलही, ऐसे आशा है, बहुत ही प्यार से, बहुत ही सुंदर ढंग से, और आप मन के भी आशीर्वाद के जरूरत है। ठीक है संगवारी हो, और बाबू बेटा के का नाम होही, का नाम आही, मतलब का नाम रखबो, वो छट्ठी के दिन पता चलही फाइनली। अभी तो छट्ठी में, मतलब हमर में का करथन, छट्ठी में छट्ठी वट्ठी होही, सब झन बढ़िया भजन वजन गाही, ओकर बाद सबसे लास्ट में सोहर गीत होही, डिग डिगा डिग डिगा डिगा वाला, तब फिर चलही नाम ह ओकर धराही ओरिजिनल नाम रामायण में, तब वही नाम ह प्रसिद्ध होही कि एकर फलाना नाम हरे, ऐसे टाइप के हरे। तो अभी हमन प्यार से बाबू, दादू, और का बोले है, टिकेश, का बोले, रितेश। रितेश नहीं। त का? तो अभी फाइनली नाम नहीं लगे है, नाम नहीं रखे हैं संगवारी, ठीक है। तो चलो ठीक है, डिगू, वो डिगू का था। डिगू, डिगू। सब अपन अपन प्यार से अपन अपन तरफ से नाम रखे हैं। कृष्णा कथे। हाँ। जे मन लागथे ते कथे। तो अभी ऐसे टाइप के, अरे फाइनल नाम नहीं आया है, अभी फाइनल नाम रामायण के दिन होही, ठीक है संगवारी हो। और बहुत ही प्यारा है अभी। चलो तो संगवारी हो, और कुछ कहीं बोलना चाहत हो संगवारी मन ला? संगवारी मन ला का बोलहूँ मैं? हाँ। वही पूछत हूँ। और कुछ बोलना चाहत है? प्यार भरा नमस्कार, जय जोहार। ठीक है संगवारी, तो चलो ठीक है संगवारी, तो अउ कुछ नहीं, बस एक गोठ बात करना रहिस, अउ तो कुछ नहीं, शाम हो चुके, अब प्रभु जी के मंदिर के भजन भी चालू हो जाही। तो आज की वीडियो बस छोटे से बना हन, ऐसने कैसे, अउ कुछ नहीं है। तो आज की वीडियो बस संगवारी अतके दूर तक रखथन। वीडियो कैसा लगिस कमेंट में बताना, बढ़िया लगिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन, नया दिनचर्या के साथ। बहुत अच्छा लगिस आप मन से मया दया भी मिलिस हे तो, और बहुत ही सुंदर है, ठीक है। तो कार्ड सबके पास पहुंचाया जाए, ठीक है। तो चलो। सब ला पेन कापी में सुधारे लगी। एकर चाचा हो तो लिखिस हे चार पांच, ठीक है, ठीक, तो चलो, बाय बाय।